ए दर्जी का हो तू कैसन कपड़ा सिले बड़ा हो? कपड़ा तारा सुनात नहीं खे? ना तनी सा एगो कान में अथी भर गल बा। रुक तनी गोलका नाप ली कतना कतना गहिरा बा। हट हा ए दर्जी तू खाली उनकरा के ना बड़ हमरा के ना बका। तहारा के हम ना प्रेम। अरे बच्ची मैं तुम्हारा तो कपड़ा कल ही सिल कर दे दिया हूँ, फिर क्या प्रॉब्लम हुआ है कि अभी तुम आ गई? सवेरे सवेरे पहनियो नहीं हुआ है अभी। अच्छा तू बिहाने सी देले बड़ा ताई देखा तक का हमर पर्सनालिटी नहीं खेलो कते ढीला ढकर सी देले बड़ा। पर्सनालिटी लोटा में लेके आइल बारू। अच्छा तो तहर पर्सनालिटी नहीं खेलो को एक और मतलब कि तू कपड़ा फिट फाट सी पहनलू। हां टाइट इहे नु। हां अरे पागल नइखे बुझात तारा ई कपड़वा सूती के हो। हां आ ए से कहीं इंच ढीला सियले बानी हां कि अभी पहनबू एकरा बाद फीचबू तो दोनों ओर से एक ही इंच नीचहू से 3-3 इंच चढ़ी। 3 इंच चढ़ी नीचहू से चढ़ी। सीसार पहली कला मेजर मेजर आ तहरा लागता तहने अब हम बताव तनी। ए हेजा से हेजा ले देखो है 36 बा आ हम तनी सा 37 बढ़ा के सी देले बा। हने आओ हने आओ हने आओ भिरी शॉट हने आओ नापी तनी से लेके हेजा ले नापी तनी दाब के भाई 38 बा आ हम तनी बढ़ा देले बानी 39 क देले बानी। जान तारू काहे खींचबू त 1 इंच चढ़ी नु। कपड़ा गलत नहीं खिसिले तनी का छोरा ले बानी ढीले। कपड़ा गलत नहीं खिसिले तनी का छोरा ले बानी ढीले। सुनो आई नीचे कौन बा हेजा ले लंबा भिरा एकरा के हेजा जन तारू काहे कइले बा? काहे सूती के कपड़ा हम पहनबू ए सूती के कपड़ा हम खींचबू त चढ़ी। सुनो राजा बेजू घर से देखा तो हां ठीक बा का दिक्कत बा? सुनो सूती के कपड़ा हम खींचबू त चढ़ी। सूती के कपड़ा हम खींचबू त चढ़ी। तार देहिया सही रही खेलावाना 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 ए बाछी औरी तोहर बढ़ी। रहे तो तनी सा खवे नु खराब होई भाव में सब जाई। ए दर्जी खिलौना का होला हो? उहे जवन खेलवना के गलत बुझती। अरे लइकन के खिलौना होला। गेंद घोड़ा कुत्ता गेंदा बैट गेंदा फुटबॉल। बाकी हमनी के इंसान हई भगवान बना के भेजले बारे हमनी के भगवान के खिलौना है। जब ले मन करी खेली है एक बाद बोला दी है खिलौना के काम खत्म बानू। जब से भइल बानी दराजी कवनो पैनी ना फरजी। जब से भइल
बानी दराजी काम कइनी ना फरजी जब से भइल बानी दराजी काम सुना खाता देखी अरे अरे ये का कर रहल बड़ा? अरे तनी गोलाई साइज देख तनी ए साइज दर्जी भाई तनी गोलाई ले ला गोलाई ए दर्जी वाला तू टाइट कर बता, तू साइज का देखो तर। त फिर काहे कहतारू कि ढीला हो गइल बा आय जहिया से भइल बानी दराजी काम कइनी ना फरजी आ तोहरा के मार्केट से दाम तोह से कमे ली हनी तब बोल तारू गराजी ए भाई ए दोसर नापे के बाद ही गोलका काहे हो काहे जब से भइल बानी दराजी काम कइनी ना फरजी मार्केट से पैसों तोह से कम ली हनी तब बोल तारू गराजी हमरा का बा कहबू तो चाप दे हम मैडम ही घरी कहबू तो चाप दे हम मैडम ही घरी बाकी खेलवाना ए बाची सुना मोकामा पटना फतुहा छपरा ये सब एरिया के हमारे लोग लगे आवेला लोग पूछ ला प्रदुमन भाई के अंडर बियर सी दे बानी तू चरतला पर से गिर जाए लेकिन अंडर बियर ना पाए अभी हम सी के दे बानी कौनो आजले शिकायते नहीं खे ऐसे हम कहता नहीं सब काले बनिया हमारे काम बा ऐसे मार्केट में नाम बा सब काले बनिया हमारे काम बा ऐसे मार्केट में नाम बा सीएल सिकंदर के कापरा पेन्हला में आराम बा नाम खराब करब रे पगली रोशन राज नाही करस गरबारी रोशन राज नाही करस गरबारी आओ बच्चे फिर से एक बार देखते हैं आओ बाछी फिर से आओ रुको देखने दो नापने दो आओ जरा देखो कल से 2 इंच बढ़ चुका आओ जरा ठेका के देख लेते हैं फीता रोशन राज नाही करस गरबारी रोशन